राम राम सा। आज मैं थाने केड़ी नगर री एक बात और हुणाऊं, आप जरूर हुणजो। तो एक गांव में एक बूढ़ी माँ रेवती, एक बूढ़ी माँ रेवती, उण बूढ़ी माँ रे दो बेटा हा, दो बूढ़ी माँ रे बेटा हा। वा बूढ़ी माँ काई करती के आपरे सारो दिन आपरे घर में ही काम काज करती, घर में ही आपरे पूजा पाठ भगवान री करती, बारे मोय कठे ही नी जावती, वा आपरो घर नी छोड़ती। घर नी छोड़ती, बे यो करते करते बेटा मोटा होया, पनाया पोताया, लारे बींदणी आई, पोता पोती होया। तो उण कह्यो भाई, नैनकड़ी बहू कह्यो के हे माँ जी, के थे तो के घर में ज के हैंग दिन पूजा पाठ करो, कदी बारे ही थोड़ा घणा फिरिया करो, बारे बड़ पीपल हींच्या करो, तुलसी में पानी नोया करो। थे तो के हैंग दिन के घर में हागे ठये माथे थे भगवान रो नाम लेवो, हागे ठये थे भोजन जीमो, तो थोड़ा बहुत बारे फिर आया करो के। तो के बेटा, हमें मारे कुणी बात री कमी कोनी, मारे दो बेटा है, दो बेटा, दो बींदणियों मारे तो आ गई है, ने मने तो मारी सेवा करी बींदणियों, ने हमें हूँ तो कठी को जाऊँ, घर बैठी बैठी माला फेरूं के। के नहीं माँ जी, के थे थोड़ा के बाहर फिरिया करो, अन बाहर माय कठी सत्संगत हुए तो सत्संगत में जाया करो, दो घड़ी के भाव भजन हुणिया करो, थोड़ा बहुत फिरिया करो के। तो वा डोकरी तो के हाँ जाऊं जाऊं, तो यूं करती करती बा जावे ही नी। तो मोटोड़े बेटे कह्यो के माँ तू कद करण ढूकी के जाऊं जाऊं, तो कद जाई के तू, पसे तो के थने भगवान ले जाई के। तो के ना बेटा, के हूँ जाऊं के। बा यूं करती करती डोकरी तो बूढ़ी होगी, बूढ़ी होगी। एक दिन गांव रे माय बढ़िया सत्संगत हुई, साधु संत आया, अन बढ़िया सत्संगत रही जो हेठ जी तो उण हेठों रे घरे घणी बड़ा मोटा मोटा साधु संत घणी आया। तो उण कह्यो बोणियो के भाई उठे सब पूरी नगरी रे माय के नेतो देऊं, कोई लारे मती रहीजो के। तो वा मोटोड़ो बेटो आपरी माँ ने कह्यो के माँ, के हेठों रे घरूं नेतो आयोड़ो है, थू के बूढ़ी है, मैं तो जान काई करो, थू बूढ़ी है, जाई साधु संत आयोड़ा बढ़िया भजन करी, ज्ञान री बातों कही, थू हुणी दो घड़ी के सही रही के, मैं तो हम जान काई करो के। तो के बेटा हूँ जाऊं के। तो के माँ पछ सत्संगत खत्म हो जाई, पछ कणो जाई के। ना बेटा हूँ पछ जती रहूँ। वा यूं करते वा होले होले गी, उने जावणी मन में होती कोनी। हाँ, तो वा आपरे मोड़ी थकी गी जड़े वा संगत तो वा पूरी होगी। अन हैंग जीम जूठ न आपो आपरे घरे जावण ढूका। तो वा डोकरी रस्ते में होले होले बेवे न के वा विष्णु भगवान है जको साधु रो रूप करन डोकरी रे हामा आया। के भाई डोकरी, हमें थू के हिद जावे के? तो के भाई गांव में फलाणे हेठ रे के है संगत है, जको आ साधु महाराज न आयोड़ा जब हूँ उठे जाऊं के। तो के उठे तो वा संगत पूरी होगी के, मैं खुद ही उठूं ज आयो ना पूरी होगी। तो के हूँ तो जाऊं के। तो वा माडी अटकन तो के भाई थू जाई लाई कोई के? जाऊं के उठे मिंदर री ईंट लेन आऊं के, ईंटों पड़ी माटी री लाऊं के, मारे घर काम आई के। तो के थू ईंटों हारू जावे जण के ले आ होने री ईंट के हूँ देऊं के। अठूं ही पाछी घिर जा के हम जान काई करी। तो वा डोकरी ने ईंट दीनी, डोकरी तो आपरे वा साधु महाराज ने कोई प्रणाम करिया न कोई बात न, ईंट ले परी न हीदी आपरे घर गी परी। हीदी घर गी परी न मैं वा जोणियो के भाई बेटा बहू देख लेई तो मार कन ले लेई। तो वा डोकरी कहूँ करियो, खाती खाती जाने खुणे रे माय खोद खाडो, खाडे रे माय गड़ो दी ईंट ने, अन माथे धूड़ो हिरका दियो न पासो आंगणो नीप दियो न वा आंगणे में। अन हमें वा डोकरी आपरे उठे ही बिसोणो करोड़ो जको वा उठे ही सा रोटी पिए खावे तो उठे ही जन हैंग दिन वा उठे ही बैठी रेवे। हैंग दिन उठे ही बैठी रेवे न के वा नैनकड़ी बींदणी कह्यो के हे माँ, के थे रोजीना ही के अठे ही बैठा रो, थोड़ो घणा तो के बाहर माय के फिरो के, थे एक ही जगह, एक ही जगह बैठा के। नहीं बेटा, के हूँ अठे बेहूँ जण मारो जी होरो रेवे, बीजी जगह हूँ बेहूँ कोनी के। तो वा डोकरी वा ठायो नी छोड़े, उण ठाये ठाये बैठी, नीचे ईंट है, बूढ़ी डोकरी देखी, अठे उठ गई ते मारे ईंट ले ले। तो वा आपरे उण बिसोणे माथे माथे बैठी रे, नीचे वो ईंट बूढ़ी। तो वा यूं करते करते डोकरी थोड़ा दिन में डोकरी बीमार पड़ गई, बीमार पड़ी जण वा इलाज करायो, इलाज लागू होयो कोनी, तो वा डोकरी, तो इने वो इलाज लागू होयो कोनी, डोकरी तो आपरे स्वर्गपुर पहुंच गई। स्वर्गपुर पहुंची तो वा उठ गई, तो उन्हें तो जीव पड़ियो उण ईंट में। तो उठ गई न के वा धर्मीराज है जको वो लेखा चोखो देखियो, देखियो न के उण ईंट है जको उठ पड़ी। तो के हमें इने कह नी के जूणी दो के, इन तो के कई धर्म पुन हाथ करियो कोनी। कुत्ती री जूणी दे दो जको के कुत्ती उड़ी न घर घर भटकती फिरबो करी। तो वा धर्मीराज है कुत्ती री जूणी दीनी। कुत्ती री जूणी दीनी ने के बा तो आपरे भविष्य ती दे उण ईंट रे माथे आ बेटियां रे घरे। तो बा ईंट रे माथे हैंग दीनी, उठे री उठे बैठी रे, कित्ती ठोके तो ही बा, ठोके तो ही बा, आ दे ईंट रे माथे। तो उण बींदणी कह्यो के मरे के माजी अठे री अठे बेवो तां देख आ कुत्ती केड़ी हेली जको के हैंग दीनी के अठे री अठे बैठी रे। तो उण मोटोड़े बेटे ने आई री जको ठोकी होट माथे रे माय, जको बा कुत्ती उण हागे ठे बा मरगी। मरगी न के बा पासी बा भगवान रे घर गी न के भगवान के हेलो के आ तो के डोकरी तो के पासी आगी भळे के। हमें इने केड़ी जूणी दो के, तो के इने यूं करो के सरप री जूणी दे दो जको के पड़ी फेरी के अठी अठी के जंगल में भटकती फेरी के। तो उणने सरप री जूणी दीनी, तो ही बा तो उण ईंट बूर जठे जान बेटियां रे घरे उण सरप री जूणी में आ परो सतर कर परो बेगी। बेयो न हमें वो है घर रा डरे, टाबर डरे, कोई नी जावे, बारे नी निकले, वो सरप है जको सतर करियोड़ो बैठो, तो वे आप डरता कह नी सके के मरो रे हाची करी, इता दिन तो कुत्ती बैठी रेवती, पहला माजी बैठा रेवता, अने वो सरप है तो इण ठाये ठाये आन बैठा, इण ठाये कठा एड़ो कठा की है के। तो वे डरे, वे तो आपरे काम दूजो कर अन खाणा पीणा कर हैंग बाहर निकल जा, घर में ही नी रेवे, डरे सरप हूँ जको डरे। तो वा यूं करते करते एक दिन नैनके बेटे ने री आई के केड़ो सरप है, ठोको न के जको मार दो को जको वा के टाबर डरता रेवे के। तो वो छोटके बेटो ठोकी माथे रे माय, वो सरप तो खत्म हो गयो। खत्म होयो जण वा ले जान आगो बाळ दियो ने पासो वो धर्मीराज कह्यो के एलो के आ डोकरी के सरप री जूणी में या पासी आगी के हमें काई करो, यो करो छोटी कीड़ी बणा दो जको के पड़ी रही के कीड़ी एक पाड़ नगर माथे के जे कीड़ी बणा दो इने। धर्मीराज उण डोकरी ने कीड़ी बणा दी। कीड़ी बणाई तो वा कीड़ी उड़ी उण ईंट बूर उड़ी जठे वा नगरे आप ठाये माथे जान बेगी। तो उन्यो करते करते कीड़ियो हाली बधी जको नगरो होगो पूरो कीड़ियो रो उण आंगणे रे माय बैठे। तो वे हमें टाबर टींगर है घरे बैठा, तो उण कीड़ियो खावे भी, रोवे करे, रोटी खावणी हारे नी, भूखा बैठा, बारे बैठा। एक दिन कहूँ करियो, विष्णु भगवान है जको साधु रो भेष करन आया। साधु रो भेष करन आया, विष्णु भगवान कह्यो के भाई मैं नी जाऊं, तो उणरी बात रो पतो लागे कोनी बेटों ने, कीड़ियों खावे, वे भूखा बैठा जको के हूँ जाऊं, तो उनके बा ईंट है काढ़न देन आ जाऊं। तो वे साधु रो भेष करन विष्णु भगवान आया के भाई मने भिक्षा दो के। तो के कहूँ करो महाराज के मारे तो घरे कीड़ी नगरो है, जको पूरे घरे में के कीड़ी कीड़ी फैल री, टाबर डरे, कीड़ियों खावे, मारे तो के रोटी खावणी हारे कोनी, मैं 3 दिन होया मैं भूखा बैठा के। तो के भाई यूं करो, कीड़ी नगरो है तो मने की के लान दो, गैंती कई लान दो, जब हूँ कीड़ी नगरो खोद दूं के, तो पछे थारे घर कदी कीड़ी को आवे न के। तो वो महाराज है जको ले गैंती ने वो कीड़ी नगरो खोदियो, खोद पर बा ईंट काढ़ी बारे, बारे काढ़ न तीन टुकड़ा करिया, तीन टुकड़ा कर परा न एक टुकड़ो तो नैनके बेटा ने दे दियो, एक मोटोड़ा ने दे दियो, एक है उण डोकरी है राख्यो के भाई थे थारी माँ गी के जण थे के धर्म पुण्य की बांटियो कोनी, थारी माँ रे नों रो, जको के ओ ईंट है जको आ बेसन के धर्म पुण्य बांट देजो, हाँ, साधु संतों ने जिमा देजो के। तो आ के ठीक है के वा यूं करन वा महाराज तो पासा गी परा। अन वे भाई आपरे आधी आधी ईंट ले ली, एक टुकड़ो तो जको बेस बेसान आपरे माँ रे नों रो धर्म पुण्य करियो, गौशाला में जान की धर्म पुण्य गयो रो करियो, की साधु संतों ने बांटियो, अन की आपरे घरे माँ रे धर्म पुण्य रे लिए है जिमा जूठो करियो। बा यूं कर महाराज कह्यो के हमें थारे घर कीड़ियों आवे कोनी के। तो वा एक दिन काई करियो के वो कीड़ी नगरो तो जावे ही नी। तो महाराज आया पासा के भाई हमें थारो कीड़ी नगरो गयो को गयो, के गयो कोनी सा के। तो नी गयो जण थे दोई भाई के भाई ईंट आला के दोई आधा आधा लिया जके पासा लेन आओ मारे खने के। बे महाराज ने दो के, महाराज दो, महाराज ने थारी माँ रे नों रा महाराज ने दो दक्षिणा के, तो थारे घर के कदी कीड़ी नी आवे के। तो वो कहे भाई दे देवो के भाई कीड़ी नगरो के भाई घर मूं जातो रहे जण के मैं तुम्हारे दे देवो के, टाबर तो होरा होवे कमू कम के। तो वे दोई आपरे भाई आपरे बंटाड़ा वे दोई होता ईंट आला टुकड़ा जको वो महाराज दे दे, लो महाराज ए मारी माँ रे नों रा के दक्षिणा के थाने देऊं के। तो महाराज ले परा न आप रवाना हो गया। तो कीड़ी नगरो ही उठू पूरो हो गयो। अन वे आपरे दोई बेटा, दोई बहू आपरे कह्यो के लो माए, मैं थारे नों रो धर्म पुण्य है जको मैं महाराज ने दे दियो। अन हमें कीड़ी नगरो के तू माँ कीड़ी नगरे रूप में है, तो ही के भाई थारे भगवान रे दरी कोने जाती रेजे। अन मैं मार थारी के धर्म पुण्य मैं कर दियो। तो वा माँ आपरे पासी भगवान रे दरी कोने गी परी। अन आ होती सा मारे कीड़ी नगरे री बात। आप जरूर हुणजो, लाइक कर, शेयर करजो, सब्सक्राइब आप जरूर करजो। राम राम सा।